जोहार छत्तीसगढ़। आज किसान, गांव, जल, जंगल, जमीन के मुद्दा के बात करबो। अउ जेन वीडियो देखत हव, ये अडानी पावर प्लांट के पाइप हरे, जेन समोंदा से बर्रसी होते हुए बाना, चकवे, परसदा ये तरफ से ले जाके अडानी तक पानी ले जाए जाही। अउ बर्रसी अउ बाना के बीच में ये खेत में पड़े हुए पाइप हे। आप देख सकत हव वीडियो के माध्यम से, ये पाइप के जोन गोलाई हे, करीब करीब 5 फीट हे, लोहा के बने हुए हे, जेन हा किसान के खेत ला 12 फीट गड्ढा खोद के पानी ले जाए के प्लान बनत हे। अउ किसान मन ला पता नहीं कतका मुआवजा देवत हे, का किसान मन ह का बात करत हे। लेकिन किसान मन ला बताना चाहत हव, ये जो खोदाई हो हे, ये खोदाई में आप न भविष्य में बोर कर सकव अउ न ही एमा बीम कॉलम गड्ढा कर सकव, कुछ बना सकव। कहीं न कहीं आप ला छोटे से लालच दे के सबर दिन बर आपके खेत खार ला अडानी कंपनी हा पाइपलाइन के माध्यम से हथियावत हे। अउ सोच के देखव, जेन वीडियो के माध्यम से आप ला जूम करके दिखावत हन, यहाँ से 100 से 200 मीटर में लगे हुए एक तालाब हरे, जेमा रोजगार गारंटी काम चले। आज सूखा हे, काहे गांव वाला मन ह एनओसी दे हे, सरपंच एनओसी दे हे, तो काहे अपन गांव बर पानी के मांग करे हे? अगर एनओसी देवत हे, तो कहीं न कहीं हमला पानी के मांग करना चाहिए, हमला गर्मी में पानी चाहिए, जेकर से ये तरिया ह भरे रहय अउ गांव के हर तरिया भरे रहय, जेकर से वाटर लेवल बने रहय। वाटर लेवल बने रही, त गांव के जेन पानी के निस्तारी के समस्या दूर होही, अउ गांव मन में जेन पानी के वाटर लेवल कम हे, ओकरो दूर होही। अउ ज्यादा दूर नहीं हे, पाइपलाइन से मात्र 200 मीटर हे। तो गांव वाला से कहना चाहत हव, सरपंच ह मांग करय, अडानी पावर प्लांट के पाइप जेन एनओसी देवत हे, ओकर बर ये पानी के मांग करय। अउ किसान मन ह एक बार मुआवजा नहीं, किसान मन परमानेंट मुआवजा के मांग करें। जैसे कि उदाहरण के माध्यम से आप ला समझाना चाहत हव, तो जैसे हमन घर कुरिया, कोनो दुकान मकान बनाथन, तो कहीं न कहीं ओमा किराएदार आथे अउ जब तक रहिथे तब तक किराया पटाथे, खाली करथे, छोड़ के जाथे। लेकिन आज आपके भुइयां में एक कोड़ दे हे, आप पाइप ला देखत हव, आप एमा उपयोग नहीं कर सकव, एमा मकान दुकान काहीच नहीं बना सकव, बीम कॉलम नहीं निकाल सकव, तो आप किसान मुआवजा नहीं, परमानेंट किराया के मांग करव। जब तक वो किराया पटाही, तब तक हकदार रही, अउ जेन दिन किराया नहीं दे, वो दिन आप पाइप उखड़वा सकथव, ये आपके अधिकार होना चाहिए। पिछला वीडियो में हमन हा ग्राम पंचायत बाना के खोदाई देखे हन, अउ अभी जोन वीडियो देखत हन, ये चकवे, आप जेन गड्ढा देखत हव, ये कहीं न कहीं हमर कब्र खोदत हे, किसान मन के कब्र हे, गांव वाला मन के कब्र हे ये ह। काबर ये पाइपलाइन ले जात हे, अपन लिए पानी ले जात हे, लेकिन हमन ला सुक्खा मारत हे, हमन जमीन ला हड़पत हे, अउ हम कलेचुप बैठे हुए हन, आवाज नहीं उठावत हन। का 2-4 हजार के लालच में, काय पंचायत ह लाख 2 लाख के लालच में आज एनओसी देवत हन? आज ये वीडियो देखत हव, नया नया गाड़ी क्रेन मन आए हे, लगातार युद्ध स्तर में एकर मन के काम चलत हे, पाइपलाइन ले जाए बर खोदत हे। तो जागव किसान मन हा, मजदूर मन जागव। आप पाइप देखत हव, कतका गोलाई हे, ये 5 फीट के लगभग गोलाई हे अउ लोहा से बने हुए हे। एकर कोटेड ऊपर में करिया कलर के पोता हे, अंदर में गेहुआ के पोता हे। आप देखत हव कतका गहरा हे। भविष्य में आपके वाटर लेवल कम होही, आप ला अगर पानी चाहिए तो आप पानी के व्यवस्था नहीं कर पावा, न ही समुद्र से या नदी से ला पावा, लेकिन एक अच्छा अवसर हे आप मन के पास। जोहार छत्तीसगढ़। आज हमन हा गांव चकवे, ये जो आथे चोरभट्ठी कोसरंगी के बीच में हेवय, और ये हा आरंग विधानसभा रायपुर जिला के अंतर्गत हे। और ये जो पाइपलाइन ले जात हे, आप वीडियो के माध्यम से जो आप ला दिखाए हव, ये जो पाइपलाइन हे, ये समोदा घाट से अडानी पावर प्लांट तक ले जात हे। पिछला समय समोदा से ये मेन रोड से, कोसरंगी बाना बर्रसी मेन रोड से अडानी बर पानी ले गे रिहिसे, जोन 800 मेगावाट बिजली के लिए उत्पादन करे गे रिहिसे। अभी दो यूनिट अउ डाले हे, अउ आज पाइपलाइन खोदा के ले जात हे। का किसान मन से परमिशन ले हे, का पंचायत से परमिशन ले हे, का वो मन ला कोई प्रकार के सूचना दे हे या मुआवजा दे हे, पता नहीं हे का होवत, कैसे होवत हे। लेकिन सोचो, आज जनता के पिए के लिए पानी नहीं है, निस्तारी के लिए पानी नहीं है, लेकिन सरकार हा अडानी कंपनी ला पानी देवत हे, उद्योगपति मन ला पानी देवत हे। अउ एकरे लड़ाई अभी सुंगेरा गांव चलत हे, वहां भी उद्योगपति मन ला पानी देवत हे। तो सोचो, आने वाला भविष्य में किसान, मजदूर अउ यहाँ के छत्तीसगढ़ के रहवासी मन का करही पानी के लिए, पिए के लिए कैसे करही, जब उद्योगपति मन ला पानी दे जाही अउ सब पानी उद्योगपति के हो जाही त। जोहार छत्तीसगढ़।